శ్రీ లక్ష్మీ సహస్రనామ స్తోత్రం. శ్రీ మహాలక్ష్మీదేవికి జై. పద్మనాభ ప్రియాం దేవీం పద్మాక్షీం పద్మవాసినీం పద్మవక్త్రాం పద్మహస్తాం వందే పద్మామహర్నిశం పూర్ణేందువదనాం దివ్యరత్నాభరణభూషితాం వరదాభయహస్తాఢ్యాం ధ్యాయేచ్చంద్రసహోదరీం ఇచ్ఛారూపాం భగవతః సచ్చిదానందరూపిణీం సర్వజ్ఞాం సర్వజననీం విష్ణువక్షస్థలాలయాం దయాళుమనిశం ధ్యాయేత్ సుఖసిద్ధిస్వరూపిణీం నిత్యాగతానంతనిత్యా నందినీ జనరంజనీ నిత్యప్రకాశినీ చైవ స్వప్రకాశస్వరూపిణీ మహాలక్ష్మీర్మహాకాళి మహాకన్యా సరస్వతీ భోగవైభవసంధాత్రీ భక్తానుగ్రహకారిణీ ఈశావాస్యా మహామాయా మహాదేవి మహేశ్వరీ హృల్లేఖా పరమాశక్తిః మాతృకా బీజరూపిణీ నిత్యానందా నిత్యబోధానాదినీ జనమోదినీ సత్యప్రత్యయనీ చైవ స్వప్రకాశాత్మరూపిణీ త్రిపురా భైరవీ విద్యా హంసా వాగీశ్వరీ శివా వాగ్దేవీ చ మహారాత్రి కాళరాత్రిస్త్రిలోచనా భద్రకాళీ కరాళీ చ మహాకాళీ తిలోత్తమా కాళీ कराळवक्त्रान्ता कामाक्षी कामदा शुभा चण्डिका चण्डरूपेशा चामुण्डा चक्रधारिणी त्रैलोक्यजननी देवी त्रैलोक्यविजयोत्तमा सिद्धलक्ष्मी क्रियालक्ष्मी मोक्षलक्ष्मी प्रसादिनी उमा भगवती दुर्गा चान्द्री दाक्षायणी शिवा प्रत्यङ्गिराधरा वेला लोकमाता हरिप्रिया पार्वती परमादेवी ब्रह्मविद्या प्रदायिनी अरूपा बहुरूपा च विरूपा विश्वरूपिणी पंचभूतात्मिका वाणी पंचभूतात्मिका परा काली मा पंचिका वाग्मी हविः प्रत्यधिदेवता देवमाता सुरेशाना वेदगर्भाम्बिका धृतिः संख्याजातिः क्रियाशक्तिः प्रकृतिर्मोहिनी मही यज्ञविद्या महाविद्या गुह्यविद्या विभावरी ज्योतिष्मती महामाता सर्वमन्त्रफलप्रदा दारिद्र्यध्वंसिनी देवी हृदयग्रन्थिभेदिनी सहस्रादित्यसङ्कासा चन्द्रिका चन्द्ररूपिणी गायत्री सोमसम्भूति सावित्री प्रणवात्मिका शाङ्करी वैष्णवी ब्राह्मी सर्वदेव नमस्कृता सेव्यदुर्गा कुबेराक्षी करवीरनिवासिनी जया च विजया चैव जयन्ती चापराजिता कुब्जिका कालिका शास्त्री वीणा पुस्तकधारिणी सर्वज्ञशक्ति श्रीशक्ति ब्रह्म विष्णु शिवात्मिका इडा पिङ्गलिका मध्या मृणाली तन्तुरूपिणी यज्ञेशानि प्रथा दीक्षा दक्षिणा सर्वमोहिनी अष्टाङ्गयोगिनी देवी निर्बीजध्यानगोचरा सर्वतीर्थस्थिता शुद्धा सर्वपर्वतवासिनी वेदशास्त्रप्रमादेवी षडङ्गादिपदक्रमा
शिवा धात्री शुभानन्दा यज्ञकर्मस्वरूपिणी प्रतिनिमेनका देवी ब्रह्माणि ब्रह्मचारिणी एकाक्षरपरा तारा भवबन्धविनाशिनी विश्वम्भरा धराधारा निराधाराधिकस्वरा राकाकुहूरमावास्या पूर्णिमानुमती द्युतिः सिनीवाली शिवावस्या वैश्वदेवी पिसङ्गिला पिप्पला च विशालाक्षी रक्षोघ्निवृष्टिकारिणी दुष्टविद्राविणी देवी सर्वोपद्रवनाशिनी शारदा सरसन्धाना सर्वशस्त्रस्वरूपिणी युद्धमध्यस्थिता देवी सर्वभूतप्रभञ्जनी अयुद्धा युद्धरूपा च शान्ता शान्तिस्वरूपिणी गङ्गा सरस्वती वेणी यमुना नर्मदापगा समुद्रवसनावासा ब्रह्माण्डश्रेणिमेखला पञ्चवक्त्रा दशभुजा शुद्धस्फटिकसन्निभा रक्ता कृष्णा सिता पीता सर्ववर्णानिरीश्वरी कालिका चक्रिका देवी सत्या तु वटुका स्थिता तरुणी वारुणी नारी ज्येष्ठा देवी सुरेश्वरी विश्वम्भरा धरा कर्त्री गणार्गणविभञ्जनी सन्ध्या रात्रिर्दिवा ज्योत्स्ना कलाकाष्ठानिमेषिका पूर्वी कात्यायनी शुभ्रा संसारार्णवतारिणी कपिला कीलिका शोका मल्लिका नवमालिका देविका नन्दिका शान्ता भञ्जिका भयभञ्जिका कौशिकी वैदिकी देवी शौरीरूपाधिगतिभा दिग्वस्त्रा नववस्त्रा च कन्यका कमलोद्भवा श्री सौम्यलक्षणातीता दुर्गा सूत्रा प्रबोधिका श्रद्धा मेधकृतिप्रज्ञा धारणा कान्तिरेव च श्रुतिस्मृतिर्धृतिर्धन्या भूतिरिष्टिर्मनीषिणी विरक्तिव्यापिनी माया सर्वमाया प्रभञ्जनी माहेन्द्री मन्त्रिणी सिंही चेन्द्रजालस्वरूपिणी अवस्थात्रयनिर्मुक्ता गुणत्रयविवर्जिता ईशनात्रयनिर्मुक्ता सर्वरोगविवर्जिता योगिध्यानान्तगम्या च योगध्यानपरायणा त्रयीशिखा विशेषज्ञा वेदान्तज्ञानरूपिणी भारती कमला भाषा पद्मा पद्मवती कृतिः गौतमी गोमती गौरी ईशाना हंसवाहिनी नारायणी प्रभाधारा जाह्नवी शङ्करात्मजा चित्रघण्टा सुनन्दा श्री मानवी मनुसम्भवा स्तम्भिनी क्षोभिणी मारी ब्राह्मिणी शत्रुमारिणी मोहिनी द्वेषिणी मीरा अघोरा रुद्ररूपिणी रुद्रैकादशिनी पुण्या कल्याणी लाभकारिणी देवदुर्गा महादुर्गा स्वप्नदुर्गाष्टभैरवी सूर्यचन्द्राग्निरूपा च ग्रहनक्षत्ररूपिणी
बिन्दुनादकलातीता बिन्दुनादकलात्मिका दशवायुज्जयाकारा कला षोडशसंयुता काश्यपी कमला देवी नादचक्रनिवासिनी मृडाधारा स्थिरा गुह्या देविका चक्ररूपिणी अविद्या सार्वरी भुञ्जा जम्बासुरनिबर्हिणी श्रीकाया श्रीकला शुभ्रा कर्मनिर्मूलकारिणी आदिलक्ष्मी गुणाधारा पञ्चब्रह्मात्मिका परा श्रुतिर्ब्रह्ममुखावासा सर्वसम्पत्तिरूपिणी मृतसञ्जीविनी मैत्री कामिनी कामवर्जिता निर्वाणमार्गदा देवी हंसिनी काशिका क्षमा सपर्या गुणिनी भिन्ना निर्गुणा खण्डितशुभा स्वामिनी वेदिनी शक्या साङ्खरी चक्रधारिणी दण्डिनी मुण्डिनी व्याघ्री शिखिनी सोमसंहतिः चिन्तामणिश्चिदानन्दा पञ्चबाणप्रबोधिनी बाणश्रेणिसहस्राक्षी सहस्रभुजपादुका सन्ध्याबलिस्त्रिसन्ध्याभ्या ब्रह्माण्डमणिभूषणा वासवी वारुणी सेना कुलिका मन्त्ररञ्जनी जितप्राणस्वरूपा च कान्ता काम्यवरप्रदा मन्त्रब्राह्मणविद्यार्था नादरूपा हविष्मती आधर्मणि श्रुतिशून्या कल्पना वर्जिता सती सत्ता जातिः प्रमामेया प्रमितिः प्राणदा गतिः अपर्णा पञ्चवर्णा च सर्वदा भुवनेश्वरी त्रैलोक्यमोहिनी विद्या सर्वभर्त्रीक्षराक्षरा हिरण्यवर्णा हरिणी सर्वोपद्रवनाशिनी कैवल्यपदवीरेखा सूर्यमण्डलसंस्थिता सोममण्डलमध्यस्था वह्निमण्डलसंस्थिता वायुमण्डलमध्यस्था व्योममण्डलसंस्थिता चक्रिका चक्रमध्यस्था चक्रमार्गप्रवर्तिनी कोकिलाकुलचक्रेशा पक्षतिः पङ्क्तिपावनी सर्वसिद्धान्तमार्गस्था षड्वर्णा वर्णवर्जिता शतरुद्रहरा हन्त्री सर्वसंहारकारिणी पुरुषा पौरुषी तुष्टी सर्वतन्त्रप्रसूतिका अर्धनारीश्वरी देवी सर्वविद्याप्रदायिनी भार्गवी भूजुषी विद्या सर्वोपनिषदा स्थिता व्योमकेशाखिलप्राणा पञ्चकोशविलक्षणा पञ्चकोशात्मिका प्रत्यक्पञ्चब्रह्मात्मिका परा जगज्जराजनिद्री च पञ्चकर्मप्रसूतिका वाग्देव्याभरणाकारा सर्वकाम्यस्थिता स्थितिः अष्टादशचतुष्टस्ति पीठिका विद्यया युता कालिका कर्षणी श्यामा यक्षिणी किन्नरेश्वरी केतकी मल्लिका शोका वाराही धरणी ध्रुवा नारसिंही महोग्रास्या भक्तानामार्तिनाशिनी अन्तर्बलस्थिरा लक्ष्मी जरामरणनाशिनी श्रीरञ्जिता महामाया सोमसूर्याग्निलोचना अतिदिर्देवमाता च
हस्तपुत्रास्तयोगिनी हस्तप्रकृतिरस्तास्त विभ्राजद्विकृताकृतिः दुर्भिक्षध्वंसिनी देवी सीता सत्या च रुक्मिणी ख्यातिजा भार्गवी देवी देवयोनिस्तपस्विनी शाकम्भरी महासोणा गरुडोपरि संस्थिता सिंहगा व्याघ्रगा देवी वायुगा च महाद्रिगा अकारादिक्षकारान्ता सर्वविद्याधिदेवता मन्त्रव्याख्याननिपुणा ज्योतिःशास्त्रैकलोचना इडा पिङ्गलिका मध्या सुषुम्ना ग्रन्थिभेदिनी कालचक्राश्रयोपेता कालचक्रस्वरूपिणी वैशारदी मतिश्रेष्ठा वरिष्ठा सर्वदीपिका वैनायकी वरारोहा श्रोणिवेला बहिर्वलिः जम्भिनी जृम्भिणी जृम्भकारिणी गणकारिका सारणी चक्रिकानन्ता सर्वव्याधिचिकित्सकी देवकी देवसङ्कासा वारिधिः करुणाकरा सर्वरी सर्वसम्पन्ना सर्वपापप्रभञ्जनी एकमात्रा द्विमात्रा च त्रिमात्रा च तथा परा अर्धमात्रा परा सूक्ष्मा सूक्ष्मार्धार्थपरा परा एकवीरा विशेषाख्या षष्टिदेवी मनस्विनी नैष्कर्म्या निष्कला लोका ज्ञानकर्माधिगा गुणा सबन्ध्वानन्दसन्दोहा व्योमाकारा निरूपिता गद्यपद्यात्मिका वाणी सर्वालङ्कारसंयुता साधुबन्धपदन्यासा सर्वौकौघटिकावलिः षट्कर्मा कर्कसाकारा सर्वकर्मविवर्जिता आदित्यवर्णा चापर्णा कामिनी वररूपिणी ब्रह्माणि ब्रह्मसन्ताना वेदवागीश्वरी शिवा पुराणन्यायमीमांसा धर्मशास्त्रागमश्रुता सद्यो वेदवती सर्वाहंसी विद्याधिदेवता विश्वेश्वरी जगद्धात्री विश्वनिर्माणकारिणी वैदिकी वेदरूपा च कालिका कालरूपिणी नारायणी महादेवी सर्वतत्त्वप्रवर्तिनी हिरण्यवर्णरूपा च हिरण्यपदसम्भवा कैवल्यपदवी पुण्या कैवल्यज्ञानलक्षिता ब्रह्मसम्पत्तिरूपा च ब्रह्मसम्पत्तिकारिणी वारुणे वरुणाराध्या सर्वकर्मप्रवर्तिनी एकाक्षरपरायुक्ता सर्वदारिद्र्यभञ्जिनी पाशाङ्कुशान्विता दिव्या वीणाव्याख्याक्षसूत्रभृत् एकमूर्तिस्त्रयी मूर्तिर्मधुकैटभञ्जनी साङ्ख्या साङ्ख्यवती ज्वाला ज्वलन्ती कामरूपिणी जागृती सर्वसम्पत्ति सुषुप्ता श्रेष्ठदायिनी कपालिनी महादंष्ट्रा भ्रुकुटी कुटिलानना सर्वावासा सुवासा च बृहद्दृष्टिश्च सक्वरी छन्दोगणप्रतिष्ठा च कल्माषी करुणात्मिका चक्षुष्मती महाघोष खड्गचर्मधरासनी शिल्पवैचित्रविद्योता सर्वतो भद्रवासिनी अचिन्त्यलक्षणाकारा सूत्रभाष्यनिबन्धना
सर्ववेदान्तसम्पत्ति सर्वशास्त्रार्थमातृका अकारादिक्षकारान्ता मात्रावर्णा कृतस्थला सर्वलक्ष्मी सदानन्दा सारविद्या सदाशिवा सर्वज्ञा सर्वशक्तिश्च खेचरी रूपगोत्सृता अणिमादिगुणोपेता पराकाष्ठा परागतिः हंसयुक्ता विमानस्था हंसारूढा शशिप्रभा भवानी वासनाशक्ति राकृतिस्थाखिलाखिला तन्त्रहेतुर्विचित्राङ्गी व्योमगङ्गा विनोदिनी वर्षा च वार्षिका चैव ऋग्यजुस्सामरूपिणी महानदी नदी पुण्य गण्यपुण्यगणक्रिया समाधिगतलभ्यार्था श्रोतव्या स्वप्रिया घृणा नामाक्षरपदा देवी उपसर्गनखाञ्चिता निपातोरुद्वयी जङ्घा मातृका मन्त्ररूपिणी आसीना च शयाना च तिष्ठन्ति धावनाधिका लक्ष्यलक्षणयोगाढ्या तद्रूप्यगणनाकृतिः एकरूपा नैकरूपा सेन्दुरूपा ददाकृतिः समासतद्धिताकारा विभक्तिवचनात्मिका स्वाहाकारा स्वधाकारा श्रीपत्यर्धाङ्गनन्दिनी गम्भीरा गहना गुह्या योनिलिङ्गार्थधारिणी शेषवासुकि संसेव्या चपला वरवर्णिनी कारुण्याकारसम्पत्ति कीलकृन्मन्त्रकीलिका शक्तिबीजात्मिका सर्वमन्त्रेष्टा क्षयकामना आग्नेयी पार्थिवा चाप्या वायव्या व्योमकेतना सत्यज्ञानात्मिकानन्दा ब्राह्मी ब्रह्मसनातनी अविद्यावासना माया प्रकृतिः सर्वमोहिनी शक्तिर्धारणशक्तिश्च चिदचिच्छक्तियोगिनी वक्त्रारुणा महामाया मरीचिद्मदमर्दिनी विराट् स्वाहा स्वधा शुद्धा निरूपास्ति सुभक्तिगा निरूपिता द्वयी विद्या नित्या नित्यस्वरूपिणी वैराजमार्गसञ्चारा सर्वसत्पथदर्शिनी जालन्धरी मृडानी च भवानी भवभञ्जनी त्रैकालिकज्ञानतन्तुस्त्रिकालज्ञानदायिनी नादातीता स्मृतिप्रज्ञा धात्रीरूपा त्रिपुष्करा पराजिता विधानज्ञा विशेषितगुणात्मिका हिरण्यकेशिनी हेमब्रह्मसूत्रविचक्षणा असङ्ख्येयपदार्थान्ता स्वरव्यञ्जनव्यैखरी मधुजिह्वा मधुमति मधुमासोदया मधुः माधवी च महाभागा मेघगम्भीरनिस्वना ब्रह्मविष्णुमहेशादि ज्ञातव्यार्थविशेषगा नाभौवह्नी शिखाकारा ललाटे चन्द्रसन्निभा भ्रूमध्ये भास्कराकारा सर्वताराकृतिः हृदि कृत्तिकादिभरण्यन्ता नक्षत्रेष्यर्चितोदया ग्रहविद्यात्मिका ज्योतिः ज्योतिर्विन्मतिजीविका ब्रह्माण्डगर्भिणी बाला सप्तावरणदेवता वैराजोत्तमसाम्राज्या
कुमारकुशलोदया बगला भ्रमराम्बा च शिवदूती शिवात्मिका मेरुविन्ध्यादिसंस्थाना काश्मीरपुरवासिनी योगनिद्रा महानिद्रा विनिद्रा राक्षसाश्रिता सुवर्णदा महागङ्गा पञ्चाख्या पञ्चसंहतिः सुप्रजाता सुवीर्या च सुपोषा सुपतिः शिवा सुगृहा रक्तबीजान्ता हतकन्दर्पजीविता समुद्रव्योममध्यस्था समबिन्दुसमाश्रया सौभाग्यरसजीवातुः सारासारविवेकदृक् त्रिवल्यादिसुपुष्टाङ्गा भारती भरताश्रिता नादब्रह्ममयी विद्या ज्ञानब्रह्ममयी परा ब्रह्मनाडी निरुक्तिश्च ब्रह्मकैवल्यसाधना कालिकेय महोदारा वीर्यविक्रमरूपिणी बडबाग्निशिखावक्त्र महाकबलतर्पणा महाभूता महादर्पा महासारा महाक्रतुः पञ्चभूता महाग्रासा पञ्चभूताधिदेवता सर्वप्रमाणसम्पत्ति सर्वरोगप्रतिक्रिया ब्रह्माण्डान्तर्बहिर्व्याप्ता विष्णुवक्षो विभूषणी शाङ्करी विधिवक्त्रस्ता प्रवरा वरहेतुकी हेममाला शिखामाला त्रिशिखा पञ्चमोचना सर्वागमा सदाचारा मर्यादा यातु भञ्जनी पुण्यश्लोकप्रबन्धाढ्या सर्वान्तर्यामि रूपिणी सामगानसमाराध्या श्रोतृकर्णरसायनम् जीवलोकैकजीवातुर्भद्रोदारविलोकना तटित्कोटिलसत्कान्ति स्तरुणी हरिसुन्दरी मीननेत्रा वरेन्द्राक्षी विशालाक्षी सुमङ्गला सर्वमङ्गलसम्पन्ना साक्षान्मङ्गलदेवता देहि हृद्दीपिका दीप्तिः धिम्मपापप्रणाशिनी अर्धचन्द्रोलसद्दंष्ट्रा यज्ञवाटी विलासिनी महादुर्गा महोत्साहा महादेवबलोदया डाकिनीढ्या साकिनीढ्या साकिनीढ्या समस्तजूट निरङ्कुशा नाकिवन्द्या षडाधाराधिदेवता भुवनज्ञाननिःश्रेणी भुवनाकारवल्लरी शाश्वती शाश्वताकारा लोकानुग्रहकारिणी सारसी मानसी हंसी हंसलोकप्रदायिनी चिन्मुद्रालङ्कृतकरा कोटिसूर्यसमप्रभा सुखप्राणी शिरोरेखा सददृष्टप्रदायिनी सर्वसाङ्कर्यदोषघ्नी ग्रहोपद्रवनाशिनी क्षुद्रजन्तुभयग्नी च विषरोगादिभञ्जनी सदा शान्ता सदा शुद्धा गृहछिद्रनिवारिणी कलिदोषप्रशमनी कोलाहलपुरस्थिता गौरी लाक्षणिकी मुख्या जगन्याकृतिवर्जिता
मायाविद्या मूलभूतः वासवी विष्णुचेतना वादिनी वसुरूपा च वसुरत्नपरिच्छदा छान्दसी चन्द्रहृदया मन्त्रस्वच्छन्दभैरवी वनमाला वैजयन्ती पञ्चदिव्यायुधात्मिका पीताम्बरमयी चञ्चत्कौस्तुभा हरिकामिनी नित्या तथ्या रमा रामा रमणी मृत्युभञ्जनी ज्येष्ठा काष्ठा धनिष्ठान्ता सरांगी निर्गुणा प्रिया मैत्रेयी मित्रविन्दा च शेषकलाशया वाराणसी वासलभ्या आर्यावर्तजनस्तुता जगदुत्पत्तिसंस्थानः संहारत्रयकारणा त्वमम्ब विष्णु सर्वस्वं नमस्तेऽस्तु महेश्वरी नमस्ते सर्वलोकानां जनन्यै पुण्यमूर्तये सिद्धलक्ष्मी महाकाली महालक्ष्मी नमोऽस्तुते सद्यो जातादिपञ्चाग्निरूपा पञ्चकपञ्चिका यन्त्रलक्ष्मीर्भवत्यादिराध्याद्येते नमो नमः सृष्ट्यादिकारणकारा वितते दोषवर्जिते जगल्लक्ष्मी जगन्मातः विष्णुपत्नि नमोऽस्तुते नवकोटिमहाशक्ति समुपास्य पदाम्बुजे कनत्सौवर्णरत्नाढ्या सर्वाभरणभूषिते अनन्तनित्यमहिषी प्रपञ्चेश्वरनायकी अत्युच्छ्रितपदान्तस्ते परमव्योमनायकी नागपृष्ठगताराध्ये विष्णुलोकविलासिनी वैकुण्ठराजमहिषी श्रीरङ्गनगराश्रिते रङ्गनायकी भूपुत्री कृष्णे वरदवल्लभे कोटिब्रह्मादिसंसेव्ये कोटिरुद्रादिसेविते मातुलुङ्गमयं खेटं सौवर्णं चषकं तथा पद्मद्वयं पूर्णकुम्भं कीरं च वरदाभये पासमङ्कुशकं शङ्खं चक्रं शूलं कृपाणिकां धनुर्बाणौ चाक्षमालां चिन्मुद्रामपि बिभ्रति अष्टादशभुजे लक्ष्मी महाष्टादशपीठगे भूमिनीळादिसंसेव्ये स्वामी चित्तानुवर्तिनी पद्मे पद्मालये पद्मी पूर्णकुम्भाभिषेचिते इन्दिरे इन्दिराभाक्षी क्षीरसागरकन्यके भार्गवी त्वं स्वतन्त्रे च वशीकृतजगत्पतिः मङ्गलं मङ्गलानां त्वं देवतानां च देवता त्वमुत्तमोत्तमानां च त्वं श्रेयपरमामृतं धनधान्याभिवृद्धिश्च सार्वभौमसुखोच्छ्रय आन्दोलिकादिसौभाग्यं मत्ते भाति महोदयः पुत्रपौत्राभिवृद्धिश्च विद्याभोगबलाधिकम् आयुरारोग्यसम्पत्ति अष्टैश्वर्यं त्वमेव हि परमेशविभूतिश्च सूक्ष्मात् सूक्ष्मतरा गतिः सदयापाङ्गसन्दत्ता ब्रह्मेन्द्रादिपदस्थितिः अव्याहतमहाभाग्यं त्वमेवाक्षोभ्यविक्रमः समन्वयश्च वेदानाम्
అవిరోధస్త్వమేవ హి నిశ్రేయసపదప్రాప్తి సాధనం ఫలమేవ చ శ్రీమంత్రరాజరాజ్ఞీ చ శ్రీవిద్యాక్షేమకారిణీ శ్రీం బీజజపసంతుష్టా ఐం హ్రీం శ్రీం బీజపాలికా ప్రపత్తిమార్గసులభా విష్ణుప్రథమకింకరీ క్లీంకారార్థసవిత్రీ చ సౌమంగళ్యాధిదేవతా శ్రీషోడసాక్షరీ విద్యా శ్రీయంత్రః పురవాసినీ సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసాధికే శరణ్యే త్రయంబకే దేవి నారాయణి నమోస్తుతే. శ్రీ లక్ష్మీ సహస్రనామ స్తోత్రం సంపూర్ణం. శ్రీ మహాలక్ష్మీదేవికి జై. దేవతల కోరికతో శ్రీ మహాలక్ష్మి అవతరించి అశేష భక్తుల మనస్సులలోనూ జీవితాలలోనూ వెలుగునిచ్చింది. ప్రతి ఇంట లక్ష్మి స్థిర నివాసం ఉండి అలక్ష్మి తొలగిపోవాలంటే ఈ స్తోత్రాన్ని వినాలి లేదా పారాయణ చేయాలి. ఈ నామాల శబ్దతరంగాలు ఇంటి చుట్టూ తిరగాలి. ఇది నిత్య పారాయణ స్తోత్రం. అమ్మ యొక్క 1000 నామాలను 108 శ్లోకాలుగా విభజించారు. ఈ నామాలు 4 పురాణాలలో ఉన్నాయి. ఇది చదవటం వలన అపారమైన ఐశ్వర్యం కలుగుతుంది మరియు ముక్తిని భుక్తిని ప్రసాదిస్తుంది. ఇంతటి మహిమాన్వితమైన ఈ స్తోత్రాన్ని మనమందరము విని నేర్చుకొని పారాయణ చేసి అష్టైశ్వర్యములు పొందుదాము. మహాదేవ్యై చ విద్మహే విష్ణుపత్న్యై చ ధీమహి తన్నో లక్ష్మి ప్రచోదయాత్.